सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के बीच में मैं नया व्लॉग वीडियो लेके आ गई हूँ। तो मैं पुष्पा ध्रुव और मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी व्लॉग में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हवय और जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला आज पता होही, 21 जून हरे, तो 21 जून को योग दिवस, यानी कि हमर भारतवासी मन ला, पूरा भारत के वासी मन ला योग दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। आप मन भी योगा करा और स्वस्थ मस्त और निरोगी रहा संगवारी हो। तो चलो फिर हम आज आप मन ला योगा के पूरा वीडियो दिखाथन, तो आप मन बिल्कुल मोर ब्लॉग वीडियो में लास्ट तक बने रहो। अउ मैं सुबह सुबह ले जात हूँ संगवारी हो अपन गांव के स्कूल में, जिहाँ हमन सब महिला मिल के योगा करने वाला हन। तो आप मन देखिहौ कि महिला मन योगा कइसना करही तेन ला। दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, है ना? 10 10 बार, चला उठा, उठा, चला 10 बार। आज व्यायाम होही सब। चलो, मीरा। चुप। चलो, उठा। एक ना। चलो। चला। चला। हो गया ना? चलो। तीन तीन बार ताली बजा है, ठीक है? एक साथ ताली, फुल ताली। चलो, हो गया ना? तो संगवारी हो, अभी नाश्ता बंटत हे। ए, खाना नहीं है, लाओ। अबे अपन मुड़ी ले हटान रे। योगा दिवस मना के कैसे लगिस हे आप मन ला, तो बतावा, कैसे लगिस योगा करके? हमला तो अच्छा लगिस हे योगा मना के। योगा करके। हाँ। एमन योगा नहीं करिस हे। लेकिन योगा करके अच्छा लगिस हे संगवारी हो, तो आप मन भी योगा करव आज, आज योगा दिवस हे ता। तो चलो फिर घर चलथन, अब हो गए हमर योगा ह पूरा। अब घर पहुँचे के बाद मा मैं बनात हूँ एती बर खाना। तो एती बर तो मैं अभी बना लूँ कोचई के सब्जी। कोचई के सब्जी बनात हूँ, एती बर फोरन ला डाल ले हूँ अउ पैना ला भर ले हूँ। अउ एती बर मैं खट्टा बनाने वाला हूँ, एती बर खट्टा अउ कल के पपीता रखे रहेन, ओला हमन फ्रिज से बाहर में रख दे रहेन, त मुसवा ह पूरा कुतर दे हवय। एमा खट्टा बनाने वाला हूँ। तो चलो फिर आप मन वीडियो में बने रहो।